रामलाला मोहनलाल जी जब जमीन के बंटवारा कहलक हमने के अभी तक कहलक ना गांव के प्रतिनिधि गांव के मुखिया हमनी बारी हमनी को कुछ समझ में ना होई बा का तोनी के कुछ मालूम है नु मालूम तो नहीं है हमारा जानला कि ना मालूम तो कर दे तभी ना मालूम होई ओखनी कहीं भाई भाई में अपने समझ ले ले होई पता कर पता करे के होई का मोहनलाल जमीन के बंटवारा कहलक ये सब हमनी कुछ बचलक ना बतावे के चाहे हमनी यहाँ के दमंग आदमी रही है तो मंग बाड़ा हमनी के गांव के समाज के नेता बाड़ी मोहना तो बुड़बक बाटे रामलाल चलाक बाटे कहीं ओकरा से घपला तो न कर बात तो सही कही बारे चल लड़का बुर्बक वगैरह चल के दूरा पर ओकरा समझ लेवल जाओ चलो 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 जाओ चल तर रामलालवा घर है चल दोनों भाई के मैटर फरिया के मोहन के काहे ऐसे कले बा मोहन बुड़बक बा हां बुर्बक वगैरह के फरिया के गरीब के अत्याचार करई बा